करता है, राधिका नाच में आई झंडा देखो। अरे, ये सपोर्ट आपका है, आशीर्वाद मेरे सभी क्षेत्र के इनका है, लोगों का। हाँ, तो राधिका जी, एक बात बताओगे? हाँ जी, पूछो। आजकल का दारू पीबाळा ने भी हद ही कर दी भाई। थे कुणसा कम छो? हैं? थे कुणसा कम छो? थारो केबा को मतलब है मैं दारू पीता हूँ? नहीं पीते? बावली, मेरी बात सुन, जिस दिन मैं स्टाइल में आऊंगा ना दारू की में, अच्छा। हवा निकल जाएगी। किसकी? ठेकाळा की। अच्छा, ठेका या तो हम पीते नहीं है, जिस दिन पीते हैं तो ठेके खाली कर देते हैं। सुन ले म्हारी बात। अतरी पीओ छो। बात बचा ली जे। आजकल का दारू पीबाळा ने भी हद कर दी भाई साहब। क्या कर दी? एक दारूड़ो सो, जो पी पार इतरो पी ली, इतरी पी ली ठेका पे सूं कि सरसों बेच रहे हो जो कम से कम 30,000 की, जिमें सूं 15,000 की दारू पी ली, आगलो साइड। अर घरां आर बिस्तरण में पड़गो। फिर? अब बीने ये ख्वाबन में ही खो रियो सो वो। और ख्वाब के साथ साथ में बीने नींद ही आगी। अच्छा। आगला ने यो ध्यान कोनी के आपां ने नींद आगी। हाँ। पण देख बीके साथ चोट काई हुई। काई? जियां वो ने सपनो आयो कि यार मूं तो मरगो और मरर भगवान कने पहुंच गो। ओहो। ज्यों ही भगवान कने गयो और भगवान सार कह सके, "भगवान, म्हारी तो इच्छा खत्म कोनी, मैं तो आलो और एक क्वार्टर और पी रहा हूँ।" वहां पे जार दारू ही मांगी। दारू मांग ली भगवान सूं। भगवान ऊंकी भक्ति ने देख कर राजी हो गए कि यार बोलो कतरो भगत छे, लोग बाग धरती पे परेशान है वैसे, और यो आदमी कह सै नहीं, मैं तो एक क्वार्टर और पी के आऊंगा। कि भाई तू क्वार्टर पी चाहे काई भी पी, तने जन्म तो दे दूंगा मैं। सपना की बात चाल थी, देखो दोनों की। कि तने मनख्या देही तो मले कोन्या, धरती पे जन्म जरूर दे दूंगा भाई साहब। को जन्म काई को मिल्यो सपना में? काई को? मुर्गी को। अब भाई साहब, वो मुर्गी बणर जियां फर रियो, वो काई सोचेगा, वो तो मरगा अर धरती पे उल्टा ही मुर्गी बणर आगा। अब ज्यूं दाब लगावे, ज्यूं ही सोना को अंडो दे, तीन अंडा दे दिया। इतना में लुगाई ने दियो माथा में झाड़ू खेंच फटाक। ऊंके चेत होयो, अरे का घणी बार होगी, बाप कणी का पूरा बिस्तर छान दिया तने, गदूला बांट दिया, काई अंडा दे रियो छे तू या? अइयां का दारूड़िया जाओ तो बोलो यार, होश कोन रे। ये बहुत गंदी चीज है समाज के अंदर, इसको बिल्कुल अगर कोई लेता है तो बिल्कुल बंद कर दीजिए, मेरा हाथ जोड़ के निवेदन है, क्योंकि मैं तो पीता हूँ लेकिन टाइम से पीता हूँ, पानी पीता हूँ, दारू नहीं पीता हूँ। हाँ, अब बोलो, काई कह रहे थे? मैं तो काई कोन कह रही। नहीं, कहबान तो आए थे, थाने बुलाया था, सारी पब्लिक ने भी कियो छे, उंडी सुभाई साहब ने भी मांग करी थी कि नहीं, राधिका जी ने बुलाओ। तो एक काम करो राधिका जी, हाँ जी। हम ज्यादा माथापच्ची नहीं करेंगे आपसे, सिर्फ दो ही बात करेंगे। बोलो। दो ही बात करेंगे, दो ही बात। हाँ, दो काई, एक कर लियो। बताइए, दुनिया में कौन बड़ा? लुगाई। हट, भगवान बड़ो। भगवान भी वहीं आते हैं जहाँ नारियों की पूजा होती है, समझ गए? यार ले रो भाई, एक बात बताओ भाई साहब, आज तक आपां मोट्यारां ने कोई लुगाई को पाती सुनी, पाती सुनी कान? काई, काई? या करना चाहिए काम। काई कियो? तो ये इधर देख के बोलो। ये परमात्मा है। सुनो मेरी बात को। अभी इसने क्या बोला? मैंने बोला भगवान, इसने बोला नारी। तो देखिए नारी कैसे बड़ी है, इसकी नजर से बता रहा हूँ कि पादे सो परमात्मा और सूंघे सो धर्मात्मा। अब आप तो धर्मात्मा रह गए, परमात्मा बन गई जीवन। अच्छा। राधिका जी, ज्यादा दिमाग मत लगाओ। फालतू बात मत करो। बड़ो दुनिया में सिर्फ मर्द ही छे, मर्द। जाओ और तो। एक काई, काई छे थाको बता। म्हाको? हाँ, थाको काई बड़ो? हर चीज में हम बड़े हैं। अरे थाकी तो जिंदगी म्हां पे आश्रित छे। कइयां छे? पैदा हो ज्यां सूं लेर थाको सारो सिस्टम बैठ जा ना, उंडे तक म्हाको नाम चाले छे। अच्छा। जिस दिन थे पैदा होगी और गांव में यां फाटे फाटे छे, छेड़ा लटकवा करे, बाळां में वो सुगला सबगला पड़वा करे, डील में यां भागवा करे। अरे या छोरी कुण की छे? अरे वो तो रामचंद्र पंडित की छे। उनको नाम आयो रामचंद्र पंडित। मेरी माँ का गाँव में मेरी माँ को नाम आयो। माँ को तो, थारी माँ को लाइसेंस अंडे को बनेड़ो, सासरा को पीयर को तो कहीं छे ही कोन जो गाड़ी दिमाग लगा रही छे। सुन म्हारी बात ने, तेरी माँ की जगह पे वापस तू आई, कहने का मतलब तेरी जैसे शादी होती है और तू ससुराल में पहुंची, ससुराल में जाता ही नई नई बींदणी ने देख लोग बाग कह रे, लुगाई कुण की छे? अरे वो तो दिनेश छेला की छे। और फिर बीके बाद में हो तेरे टाबर मारवाड़ साइड में, सॉरी मैं माफी, कोई भी साइड में चाले म्हारा प्रोग्राम तो बस टाबर, यानी कि बच्चो हो थारे छोरो, छोरा ने लोग बाग है, थाळियां बाज री छे, घूघरी पतासा बट रिया छे, कुआ पूजन हो रिया छे, कोई काई दिया। अरे फिर छोरो कुण को छे रे? वो तो दिनेश छेला को। थारो तो नाम ही कोनो, कोनो सिस्टम ही कोनो, थाको काई। फालतू बात मत करो, थाका गांव में थाको चाले और म्हाका गांव में मेरो। एक मिनट। दूसरी चीज, आप डरपोक जात होती हो। मांग में सिंदूर किसका? बोल, बोल, जवाब दे। सुहाग का। सुहाग कुण छे? मुंह का आसाराम बापू। बता, बता। मोटियार को। मोटियार को। हाथ में चूड़ो। मोटियार को। हाथ में मेहंदी। मर्द की। गला में मंगलसूत्र। अरे सारा आदमी का। तो फिर थाको काई सै? म्हाको? तुम्हारा कुछ नहीं है, जो कुछ बड़ा मोटियार का। एक बार जोरदार ताली बजाओ। देखो, मेरी बात सुनो, धर्म, हाँ। सबसे बड़ी चीज धर्म बचा हुआ है, वो हमारी वजह से। माफी चाहता हूँ, आपका समय ले रहा हूँ, लेकिन मेरी आदत नहीं है कि मैं गंदी कॉमेडी करूँ। मैं ज्ञान की बातें करता हूँ हमेशा। कॉमेडी में मेरे दो राज होते हैं और इसीलिए से आज दुनिया में नाम कमा रहा हूँ आपके आशीर्वाद से, क्योंकि मैं ज्ञान की बातें ज्यादा करता हूँ। ज्ञान के साथ साथ में कॉमेडी, बीच बीच में आपको हंसने का भी मिले, ज्ञान भी मिले, कुछ सीख के जाएं। हाँ जी, बोलिए। धर्म की स्थापना की है हमने। काई सु करी थाने धर्म की स्थापना? शुरू से ही देख लियो। बताइए। अगर लुगाई नहीं होती तो सृष्टि नहीं होती। आपको मालूम नहीं शायद, आपने विष्णु पुराण नहीं खोल के देखा। अच्छा। विष्णु पुराण अगर आप खोल के देखोगे ना, तो भगवान विष्णु की नाभि से बना है कमल, कमल में से निकला है ब्रह्मा जी, और बाईं भुजा से लक्ष्मी और दाईं भुजा से भोलेनाथ निकले। और ब्रह्मा जी ने पांच वो बनाए थे, ये क्या कहते हैं, चार वेद। चार वेदों के बाद में दो पुरुष बनाए उन वेदों से, और उन दो पुरुषों में से भी एक को महिला और एक को पुरुष, यानी पुरुष की महिला बनी है, ना कि महिला का। जरूरत तो पड़ी ना लुगाई की। मेरी बात सुनो, वो तो सिस्टम है धरती। काई को सिस्टम? एकला पुरुष ही कर लेता देगा। अरे वो तो तू न समझे बात ने। किया कोन समझूं मैं? ज्यादा ज्ञान में मत जाओ। लुगाई के काई भी कोनो समझ। तू तो या बता, थाने अब तक कौन सो मोड़ो उपाड़्यो, वो बता मन्ने। सुनो मेरी बात, अगर मैं नहीं होवां ने, तो सूना रोजड़ा की जियां फिरता परो, और रंडवान सु तो कोई चाय की भी कोन पूछे। अरे सुन, सुने। हाँ। मन्ने ध्यान सै, थे गऊ माता बनर काई कर लेगी, गौशाला में भी इतना ही पड़ी रहो तो बाड़ में, बाकी चारो तो सांड ही खावै छे पूरो। थाने काई कर लियो अब तक? नकटा चो, मैं बड़ा बड़ा आविष्कार करया। आसाराम बापू को भी थे करया था आविष्कार। हाँ। बहुत बड़ी शक्ति। और राम जी को भी मैं ही करया। आगे बोलो। आगे काई बोला? शक्ति बताओ, थांकी शक्ति। शक्ति बताओ। यस। पहला नंबर पे सुनो। जी। सबसे बड़ी। कौन? महाशक्ति महामाई दुर्गा मैया। बा काकी दुर्गा, वो रोजीना छाणा बीनती रहो माँ के माल में। मैं बी की बात कोन कर रही, जो शेर पे बैठती है। थाको कुण सो देवतो जो शेर पे बैठ जाए? म्हाका देवता शेर पे को बैठे। तो? म्हाका तो सांड पे बैठ रही, टाइम पास कर ले। डरपोक जी सु। पावरफुल भगवान शंकर भोलोनाथ अगर नाडिया पे बैठ पूरा गांव में बनोटा में घूम जाए तो कोई ने ध्यान कोन पड़े कि भगवान भोलोनाथ कुण ने कद आशीर्वाद देगो। और थारी माता जी को बस शेर आ जावे न तो वन विभाग में फोन करनी उरे पड़ो रो, नहर आगो रे, नहर आगो। जंगल का राजा है हमारा शेर। आप जंगल में ही रहो छो। हाँ। गांव में तो इंसान रहते हैं भैया। अच्छा, और सुनो। हाँ। मेरी दुर्गा माता पाप को मिटाती है, दैत्यों का संहार करती है। आपका कहने का मतलब है कि काटा पीटी को काम थारी माता जी को ही है? जी। मर्डर करबा को काम माता जी को है? मर्डर नहीं करती। अरे वो मर्डर ही है तो अगला को मार बचे वो। नहीं। तो? वो अच्छे लोगों को नहीं मारती। अच्छा, निशाचरों को ना? बुराई को मिटाती है। लेकिन एक बात का मालूम नहीं कि खेत का जो किसान होता है, फसल को खाद बीज देर बड़ी कर, जो फसल ने पाले से ने, वो खेत को मालिक बड़ो है छे या 2 घंटा के कारण आपां मजदूर कटवाबा कारण ले जाओ, वो बड़ो है छे? बताओ कुण बड़ो है? मालिक। मालिक तो भगवान भोलोनाथ है, शंकर भगवान, जो दैत्यों को आशीर्वाद देता है कि भाई खाओ, पनो, पुनो, जितना भी आशीर्वाद दिया ना, सब शंकर भगवान ने दिया। तो बोलो बात सही? तो बस बजाओ भोलेनाथ के लिए ताली। हाँ। और सुनो। एक चीज को ध्यान रखिए मालिक, अगर आपको बात दिल से छुए कि यार अच्छा बोल रहा है बंदा और सही सच्चाई के साथ में चल रहा है, तो ताली बजा देना बस। उसमें जीत अपनी। हाँ, बोल। दूसरा नंबर पे। हाँ। जिके पाछे पूरी दुनिया ही बावली हो रही से। आज? आज काई, हमेशा ही। कुण सी व्यवस्था छे थां लुगायां में? पूरी व्यवस्था ही म्हां में ही छे बा। बता, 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 जल्दी बता। लक्ष्मी, पीसा का बिना कोई को काम कोन चाले, सही बात है ना? ताली बजाओ। सुन बैठी रहोगी। माना कि तेरी लक्ष्मी के बगैर कुछ नहीं हो सकता इस संसार में, लेकिन आपको मालूम नहीं राधिका जी, शरीर को चलाने के लिए अन्न की जरूरत पड़ती है और अन्न भगवान धरती में पैदा होता है। धरती में केवल अन्न भगवान पानी से होता है। इंद्र भगवान की जब बारिश होती है ना धरती पर, तब धरती पे पानी होता है और पानी के द्वारा वो बीज अंकुरित होता है। सृष्टि के पालनहार, चींटी से लेकर के हाथी तक का पेट भरने वाला भगवान विष्णु, आपको मालूम है उनका काम क्या है? सृष्टि में जितने भी जीव हैं उनका सबका पालन करना। और रही बात थारी लक्ष्मी की, अब सुन जो मजा की बात, थारी लक्ष्मी म्हारा विष्णु भगवान का पाँव में पड़ी पड़ी उनका टाइम पास करे छे, पाँव दबावा करे छे, म्हारो विष्णु बड़ो। मतलब माना कोन थे? ना मानू। नकटा छो। नहीं। तीसरा नंबर पे। बता। जो सबको ज्ञान देती है। कुण है? सरस्वती मैया। कदे रणथंभौर का डूंगर में जार गणेश भगवान से मिल जो, रिद्धि सिद्धि बुद्धि शुद्धि ज्ञान शान पूरो आइटम एकलो लेर बैठ्यो छे। प्रथम पूजनीय भगवान गणेश जी। ले, नहीं, तेरे, तेरे, तेरे। सुनो आगे, ई कलयुग में, हाँ। सबसू बड़ी गौ माता। म्हाके भी जो सांड पिता। काई था का सांड पिता में? थारी गौ माता का मेरी गौ माता के अंदर 33 33 करोड़ देवी देवता निवास करते हैं, आपके सांड के अंदर कौन करता है? म्हारा सांड के मायने 86 करोड़ देवता बरते थे, 86 करोड़। ए, ए! सुनो, अब मैं जवाब देता हूँ आपको, कैसे विराजते हैं सर, ज्ञान से बात देखो। नादिये के ऊपर बैठते हैं कौन? भोलेनाथ। और भोलेनाथ के अंदर पूरी सृष्टि समाई हुई है। तू कसा जीव की, कसी माता दीन की बात कर रही था? और काई करता को सांड? सांड? हाँ। इतना पावरफुल है, अगर गलती से, हाँ, गलती से अगर बंदावाली रोड पे खड़ा हो गया तो साधन चले जो सिणोली को बाईपास बोर कटेगा, न्यू अर देख लो। अच्छा। उठा कोन सको आप। और सुनो। बताओ। मेरी गौ माता की पूजा होती है, आपके सांड का क्या होता है? पूजा होती है मेरे सांड बाबा की भी। खड़े होगी? अरे छोटी वोटी मत करे, या तो बुलाओ मत, या फिर चुप रह। पब्लिक यार, मैं कोई गलत थोड़ी बोल रही हूँ थांके सामने। भाई मजो आ रही हो तो एक बार पूरी पब्लिक ताली बजार बता दो, नहीं मैं बीच में ही रोक दूं। यहाँ मत करे, यहाँ काम खराब है फिर म्हारो। बोल, काई बताई? पूजा। आपकी गौ माता की दीपावली के दिन एक बार पूजा होती है। हमारा सांड बाबा यानी कि नंदी बाबा रोज पूजता है। जो भी आदमी भोलेनाथ के मंदिर में जाता है शिवालय में, चाहे दो ही छांटा चढ़ाओ, जय हो सांड बाबा, जय हो सांड बाबा, कन्ने की कन्ने पूजा कर रहा हो। फिर भी मैं ही बड़ा। काई सूं? मेरी गौ माता दूध देती है, आपका सांड कुछ नहीं देता, अब आपने बजा दो। विश्वास है ना, काई कोन दे या सांड। माना कि आपकी गौ माता के पास बहुत बड़ा दूध का खजाना है, प्लांट प्लांट है, डेयरी जब बड़ी सारी। लेकिन तन्ने ध्यान कोन्या कि ये साल तो कई जगह मुख्यमंत्री जी, अपने सीएम साहब जो इस राजस्थान के हैं, वो अशोक जी गहलोत है। पिछली सरकार थी उसमें वसुंधरा जी थी, वो ऐसे मान लो कि तुम्हारी गौ माता थी, और मोदी जी जो वहां थे, जो थे। लेकिन आपको मालूम नहीं कि जब तक ऊपर केंद्र सरकार से ठप्पा नहीं लगता, जब तक तुम्हारे राजस्थान सरकार का कुछ भी नहीं हो सकता। बोलो शंकर भगवान की जय हो। ज्यादा टाइम वेस्ट नहीं करूंगा, धन्यवाद।